औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक हमारा दोस्त ने सवाल किया, हज़रत हमें बताएं दरूद ताज की फ़जीलत क्या है। मैंने पहले भी दरूद ताज पर बयान दिया हुआ है, लेकिन उस दोस्त के बार बार असरार करने पर हम दरूद ताज शरीफ की फ़जीलत बयान करते हैं और एक ऐसी अनोखी फ़जीलत बताते हैं जो इंशाअल्लाह आपको इससे फ़यूज़ व बरक़ात अता करेगी। जिस मेरे भाई ने ये सवाल किया, दोस्त ने सवाल किया, अल्लाह उसको दरूद ताज की बरकत अता फरमाए। दरूद ताज की बरकत से अल्लाह अपना और अपने हबीब का उस मेरे दोस्त को दीदार अता फरमाए। इस फ़कीर की कल्बी दुआ है। और जो लोग मुझे ये भी कहते हैं जी फैज़ नहीं मिल रहा, ये कोई पीर आज के दौर में ये नहीं कर सकता, वो किसी ने मुझसे शिकवा किया कहीं लिख कर, मैं उस मेरे दोस्त और भाई के लिए दिल से दुआ करता हूँ, यार अपने कभी भी अपना दिल छोटा ना किया करें। ये वो रास्ता है जहाँ पर आशिक सिर्फ चलता है, मंजिल पर नज़र बस रख कर चले जाना है। मंजिल मिले ना मिले, आशिक की नज़र अपने महबूब पर होनी चाहिए। बल्कि तरीक़त तो ये कहती है कि नामुरादी में मुराद है। तरीक़त ये कहती है मंजिल पर जाकर मंजिल को ठुकरा दिया जाए। तरीक़त ये कहती है गौसियत के दर्जे पर पहुंचकर गौसियत को छोड़ दिया जाए। गौस कुतब सब उरे उरे आशिक जान उगेरे हूँ, जिस मंजिल ते आशिक जान दे उथे गौस ना पांदे फेरे हूँ। कोई आशिक की मंजिल अपने यार पर होती है, ये नहीं होती मुझे कशफुल कबूर मिल जाए, मुझे दावत मिल जाए, मुझे अल्लाह मिल जाए, मुझे इस यार ये सारी चीजें जो हैं ये बंदे के लालच में आ जाती हैं। बस फकत अल्लाह की रजा के लिए आप चलें। अल्लाह की कसम, जब एक ही महबूब को अपनी नजर में अल्लाह को रख कर आप चलेंगे ना, और ये जो रास्ते में रुकावटें, बंदिशें, ये नाकामियां आती हैं ना, ये तो बंदे को कामयाब करती हैं। एक दोस्त बड़ा गिला कर रहा था कि जी कोई मुर्शद नहीं पहुंचा सकता, वो वजीफों पर लगाते हैं। मेरे दोस्तों, मुर्शद पहुंचा सकता है मंजिल पर जब मुर्शद का हो बंदा बन जाए। मुर्शद का हमारा बनना सिर्फ ये है कि हम सिर्फ चैनल पर देख कर कहते हैं यार हम मुर्शद के हो गए हैं। ऐसे नहीं होता। मुर्शद की दिलो जान माल अपने हर चीज में शय की खिदमत में लगी जुड़े रहना चाहिए। हजरत सुल्तान बाहू की हम बातें सुनते हैं। सुल्तान बाहू बाज़ेद मोहम्मद के बेटे थे, 1200 मुरब्बे के मालिक थे, अमीर तरीन रईस खानदान से थे। सारी जिंदगी घर नहीं बैठे, औलिया अल्लाह के पास जाते रहे फयूज़ व बरक़ात हासिल करने के लिए, बैत होने के लिए। अपनी गद्दी लगाकर घर नहीं बैठे। आज हम घर से नहीं निकलते, मुर्शद बुला ले मुर्शद के पास नहीं जाते, खिदमत नहीं करते। हम कह दें यार हम भी उस मंजिल पर पहुंचे, यार वक्त लगता है, अपने आप को मारना पड़ता है, अपनी मैं मारनी पड़ती है, अपना सब कुछ यार के हवाले करना पड़ता है, फिर कहीं जाकर अल्लाह ताला आसानियां पैदा करता है। तो हिम्मत ना हारें, दिल बड़ा करें और इस मंजिल पर चलते जाओ। वो इकबाल का शेर है, इरादे जिनके पुख्ता हों, नजर जिनकी खुदा पर हो, तलातम खेज मौजों से वो घबराया नहीं करते। तो यार खुदा पर नजर रखें, सफर करते जाएं। अगर कोई नई जियारत हो रही फिर भी इसम अल्लाह करते जाएं। अगर नई मुशाहदा हो रहा फिर भी मुर्शद मुर्शद करते जाएं। अगर नई कोई काम हो रहा तो हमने काम के लिए पीर पकड़ा है। बस पीर का तो काम था दुनिया और आखिरत को ठीक कर देना, मुर्शद का तो ये काम था कि हम उससे अल्लाह और उसके रसूल को हासिल करते, हम उससे मोहब्बत रसूल को हासिल करते। तो लेकिन हमने मुर्शद से क्या लेना शुरू कर दिया? सिर्फ दुनियादारी। क्या मुर्शद से सिर्फ दुनियादारी लेंगे, जबकि मुर्शद का काम था उससे हम इसमें अल्लाह ज़ात लेते। कौन सा ये इसमें अल्लाह ज़ात? ज़रा दिखाइए। इसमें अल्लाह ज़ात मैं दिखाता हूँ आपको कि ये इसमें अल्लाह ज़ात जो है ये मुर्शद से लिया जाए। हज़रत सुल्तान बाहू रहमतुल्लाह अलैह, मैं आपको इसमें अल्लाह ज़ात दिखाता हूँ कि वो उन्होंने अपने मुर्शद से सिर्फ इसमें अल्लाह ज़ात मांगा है और कोई चीज़ नहीं मांगी, फिर जाकर उनको उनकी मंजिल मिली है। तो आइए हम अपने फिर उस मकसद की तरफ आते हैं कि हमने दुरूद ताज शरीफ के बारे में जो मैंने बताया कि मैं बस इतनी बात ही कहूँगा। दुरूद ताज जो है ये 5 सूरतों में मिल जाएगा, बाजार से भी आपको मिल जाएगा। दुरूद ताज शरीफ पढ़ने से जो सबसे बड़ा बेनिफिट फ़ायदा होता है ना, दुरूद ताज पढ़ने में वो बंदे को
کہہ لے زمین سے اٹھا کر آسمان کی معراج کرواتا ہے یہ درود، صاحب تاجی والمعراج والبراق والعلم. تو یہ بندے کو براق پر بٹھا کر آسمانوں کی لاہوت و لامکان کی سیر کرواتا ہے. اور یہ درود وہ درود ہے جو آپ کو محمد رسول اللہ کی زیارت کروا سکتا ہے، رسول اللہ کا دیدار کروا سکتا ہے. یہ وہ درود پاک ہے. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کا دیدار کرنے کے لیے اگر کوئی مجھ سے پوچھے کہ سائیں حضور کی زیارت کرنی ہے تو میں ایک ہی بات کہوں گا، روزانہ 41 مرتبہ 41 دن خوشبو لگا کر وضو کر کے جائے نماز پر بیٹھ کر سبز گنبد کا تصور باندھ کر درود تاج پڑھنا شروع کر دیں. اللہ آپ کو حضور کا دیدار عطا کر دے گا. اور حضور کا دیدار ساتھ ساتھ معراج بھی اللہ عطا فرمائے گا. آپ کو معراج بھی ہوگی. معراج میں نہیں، اللہ آپ کو سیر کروائے گا اس درود تاج میں. جب بندہ پڑھتا ہے نا بسم اللہ الرحمن الرحیم، اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد صاحب التاج والمعراج والبراق والعلم دافع البلاء والوباء والقحط والمرض والعلم اسمہ مکتوب مرفون مشفون منقوش فی اللوح والقلم سید العرب والعجم جسمہ مقدس معطر مطہر منور فی البیت والحرم شمس الضحا بدر الدجا صدر الاولا نور الہدا کہف الورا مصباح الظلم جمیل شیم شفیع الامم صاحب الجود والکرم واللہ عاصمہ وجبریل ادنی خادمہ والبراق مرکبہ والمعراج سفرہ وسدرۃ المنتہی مقامہ وسدرۃ المنتہی قیامہ وقاب قوسین مطلوبہ ومطلوب مقصودہ والمقصود موجودہ سید المرسلین خاتم النبیین شفیع المذنبین انیس الغریبین رحمت للعالمین راحت العاشقین مراد المشتاقین شمس العارفین سراج السالکین مصباح المقربین محب الفقراء والغرباء والیتامى والمساکین سید الثقلین نبی الحرمین امام القبلتین وسیلتنا فی الدارین صاحب قاب قوسین محبوب رب المشرقین ورب المغربین سیدنا جد الحسن والحسین سیدنا جد الحسن والحسین سیدنا جد الحسن والحسین مولانا و مولا الثقلین ابی القاسم سیدنا و مولانا محمد ابن سیدنا عبداللہ نور من نور اللہ نور من نور اللہ نور من نور اللہ یا ایھا المشتقون بنور جمالہ بلغ العلا بکمالہ کشف الدجا بجمالہ حسنت جمیع خصالہ صلوا علیہ وآلہ واصحابہ وسلموا تسلیما کثیرا کثیرا کثیرا. یہ وہ درود تاج ہے میرے دوستو میرے بھائیو جو آپ کو حضور صلی اللہ علیہ وسلم کی بارگاہ سے تاج دلوا سکتا ہے. یعنی ایک حدیث میں یہ بھی آتا ہے کہ درود پڑھنے والے کو قیامت کے دن نور کا تاج پہنایا جائے گا. اور سب سے بڑا درود تاج کی میں پھر آپ کو بتا دوں، راہ سلوک پر جتنے لوگ چلتے ہیں اللہ تعالیٰ تک جانے کے لیے، جو عاشق رسول عاشق خدا ہوتے ہیں، درود تاج کو اپنا وظیفہ بناتے ہیں، درود تاج نہیں چھوڑتے. تو میرے دوستو یہ بڑا ہی خوبصورت درود تاج، اس کے ترجمے پر غور کر کے پڑھا کریں. اللہ تعالیٰ کی بارگاہ میں دعا ہے خداوند کریم ہم سب کو درود تاج پڑھنے کی توفیق عطا فرمائے، درود تاج کی برکت سے حضور کا دیدار عطا فرمائے. وما علینا الا البلاغ المبین.